ये चचा का हाल बा हो। ठीक हाल बा मनी मेरा, ठीक हाल बा। अपन सुनाओ ना। ना बताएम तो कौन झाटू खाड़ ले बा हो। साफा चियर बुआऊ के लौका होइस। आ कहाँ जाता री? हम वोट डाले जाता नहीं, वोट डाले। कौना पार्टी के वोट देबे रे? बीजेपी की कांग्रेस के देबे? भाग मर दे। बीजेपी के काय के वोट देबो? हम देम हाथ छाप कांग्रेस के। राते 5,000 रुपया और एगो बोतल दे के कोई बा। साले तू नहीं हाथ पर हमरा लंड पर वोट डाल दिया हल्ला। अरे बंटिया कहाँ जाता रे? चल वोट डाले। हम वोटे डाले जाता नहीं हम बीजेपी के वोट डाले। हाँ तो सुन ले, बीजेपी के ते वोट डाले भी तब बड़ी मार मारे। हमारा जानता रहे ना मार, कांग्रेस के डलिए वोट कांग्रेस के। अरे हम कांग्रेस के डाली चाहे बीजेपी के, तोरा से का मतलब अरे? आई कांग्रेस साला 72 साल में का कोई बड़े सब झाटू खड़े बड़े सब। रे साला बंटी आते ढेर बोलता रही, तब बताओ कि बीजेपी 2 साल में का कोई बाटे। रे मनी महाराज, बीजेपी 2 साल में बहुत कुछ कइले बा। राशन पानी बिजली लेटरिन और सिलेंडर रोड और 15 गो एम्स बनवैले बा, बुझलिस? हाँ तब वीडियो के लाइक करके चैनल सब्सक्राइब जल्दी से कर तब।